आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुम्हर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, परसों रतिहा ले शुरू हो रहिस पानी हमर गांव डहर, झक्का टाइप करे हावे। तेन ह आज ले घलाक, मतलब आज रातों के गिरे हावे पानी ह। अउ अभी भी ध्यान से देखिहा त मोर पाछू डहर पहाड़ हावे, अउ ओमा गुंगुर बरसत हे, अइसे लगत हे आज जो झक्कड़ करही ककु लगत हे। अउ बड़े खुशी के बात ये हे हमर बा, हमर गांव के आदमी मन बा कि मतलब आज हर साल के जैसे हमर गांव म एक जगह सार्वजनिक गणेश भगवान के मूर्ति के पूजा करथन, आरती करथन, फिर ठंडा करे बर ले जथन, विसर्जन करे बर ले जथन। तैसने आज पांचवा रोज ए, त कुछ कारण के वजह से आज अभी आसन डोलाबो, ओखर बाद हमन गणेश जी ला गंगा स्नान बर ले जाबो। भले मतलब पानी गिरे चाहे मत गिरे, चाहे घाम करे, मतलब पानी नहीं गिरही, इसने बादर रही त वो बढ़िया रही, काबर कि डीजे लगावत हन। त संगवारी हो, अगोरा म रहिहा, मतलब देख के बतइहा कि हमर गांव डहर के आसन डोलई अउ गणेश विसर्जन म आप मन के गांव तरफ अउ हमर गांव तरफ के म कतेक अंतर रथे। अउ संगवारी हो, देख सकत हा, मैं ह एक ठी हाथ म, डेरी हाथ म झोला रखे हों, थैली रखे हों, अउ एमा का का चीज हे, तेला मैं ह आप मन ला खोल के दिखाहूँ। त संगवारी हो, ए हरे सेल्फी स्टिक के। हमन गे रहेन हमर छत्तीसगढ़ राज्य के बिलासपुर जिला के पुराना बस स्टैंड जहाँ, जेन जहाँ राजीव प्लाजा हे, उहें ले बिसा के लाहन। अउ एला दुकानदार मन 250 रुपया लगा हवे। त आप मन के हिसाब से एखर दाम ह ठीक लगिस के नहीं, जरूर बतइहा। तेन हिसाब से मैं ह दुकान ह भैया ला बोल कि ज्यादा कीमत लगा दे करके। एला खोलत हों। त संगवारी हो, वही वाले एदे से सेल्फी स्टिक के। और ये हरे रियलमी के सस्ता हा, ब्लूटूथ नो हे, हेडफोन हे। एला 100 रुपया लगावा हवे। अउ ओखर बाद एक ठी अउ चीज हवे, ए हरे ब्लूटूथ माइक ए, त एला 600 रुपया लगा हे दुकान ह भैया ह। त जरूर बतइहा आप मन कि मतलब मैं ह घाटा म हों कि ठीक रेट लगिस हे कि ज्यादा कीमत पड़ गे हवे मोला बिसाए म। संगी हो, एदे आज हमर गणेश भगवान जी आसन डोलाए के बाद गंगा स्नान के लिए चले जही, अउ आज अंतिम दर्शन होही, त फिर साल भर बाद फिर मिलही भगवान जी हमला। अउ एदे देख सकत हद, आप मन देखत होइहा त कहत होइहा, मतलब सोझे लकड़ी ला काबर करे कहिके, लेकिन ए हरे या आसन डोलाबो त हवन करे बा, त एमा बोइर के हे, बेल के हे, परसा के हे, चिरचिटा के हे, आम दूध के हे, आमा के हे, मतलब अउ पीपर के हे, सात चीज के रथे। वैसे तो जितना ज्यादा कर सकथे, लेकिन हमला महाराज साते चीज के करवा हवे, लकड़ी इकट्ठा करे रही करके। त आप मन के गांव तरफ अइसन ही करथा कि नहीं, आसन डोलाथा तेन दिन। अउ अब मतलब तैयारी चलत हे आसन डोलई के, फिर आसन डोलही तहाँ फिर ले जाबो हमन गणेश जी ला गंगा स्नान बर। अउ एदे एमा चावल हवे, घरउहा चाउर ए, मतलब यह सरना मसूरी के आए धान के चाउर, एला छोटे राइस मिल म कुटवा रहेन, एला खीर बनाबो। त आप मन के गांव तरफ अइसन हे, आसन डोलाथा या ठंडा करे ले जाथा, चाहे दुर्गा गणेश, चाहे भोजली कुछ काही, त अइसन हे खीर प्रसाद वगैरह बनाथा कि नहीं बनावा? संगवारी हो, एदे खीर म डाले बर शक्कर लाहन अउ काजू, किशमिश, बादाम, सुहारा, लौंग, इलायची हवे। एहा 100 रुपया के आय। अउ दूध बिसा के लाहन अमूल। एला लगभग 74-75 रुपया लगाइन हे 1 किलो ला। त आप मन के गांव तरफ खीर म का का डालथा? अउ एमा नारियल भी रही, नारियल ला फोड़ के बढ़िया एक ठी घिसनहा रथे, तेन म घिस लेबो, तहाँ डालब। संगवारी हो, एदे हमर गांव के छोटे-छोटे दउआ मन केतका उतावला हवे कि आज गणेश विसर्जन होही, त हम मन जाबो गणेश विसर्जन देखे ला, अउ का बोलथे, डीजे लगही त नाचे ला करके। अउ एदे ओखरे ले ला हवे, मतलब निरमा वगैरह बर्तन ला मांजे धोए बर, अउ ओखर ढक्कन ला। त हमन एसके जबड़गंजा म बनाबो, लगभग 3 किलो चाउर रही, काबर कि पूरा गांव भर ला घुमाबो त ठउका पाही, कम रही त कमी मत होय करके। एला बढ़िया मांज धो लेबो, तहाँ फेर चूल्हा म आगी बार के फिर चढ़ाबो। संगवारी हो, एदे हमन नरियर ला फोर के घोंसे बर एदे रोखनी लाहन। अउ एदे एक जने संगी आ हवे हमर गांव ले 10-15 किलोमीटर दूरिहा मिठुना गांव कथे तिहां ले। त आप मन के गांव तरफ अइसन हे, फोर के डाल देथा कि इसने रोखनी म रोकथा पहिली? संगवारी हो, देख सकत हा, संगी हा एदे आते आत मतलब काम म भिड़ गे हावे, नरियर ला एदे फोरे हावे, तहाँ एदे घोंसत हे। अउ एदे कटोरी म हावे तेन हरे काजू, किशमिश, बादाम, सुहारा, लौंग, इलायची पीसे हावे मोर भौजी मन, भाभी मन। अउ एदे ए हरे नरियल पानी। अउ ए नरियल हा केरल के लावले, एक जने संगी हा उहें बूता करे गे रिहिस, त ला रिहिस, त बचा रिहिस से, त आज फोरे हन। संगवारी हो, एदे अंधना आ गे हवे अउ संगी ह एदे चाउर डालत हवे। संगवारी हो, एदे नरियल जेन घोंसे रहिस, तेला संगी ह डालत हे। संगी हो, नरियल ला डाले के बाद एदे संगी हर पंचमेवा मन ला डालत हवे। संगवारी हो, हमर गांव के हमर जेन सार्वजनिक गणेश जी रहिस हे, तेखर एदे आसन डोलावत हे, महाराज मन आ गे हे, अपन पूजा अर्चना ला विधिवत निभावत हे। अउ संगी साथी मन एदे हाथ म कुशा धारण कर चुके हे अउ फूल, दूबी पान, बेल पान हाथ म रखे हवे भगवान जी ला अर्पण करे बर। अउ देख सकत हा, कुर्सी म महाराज मन के पाछू म लकड़ी, मतलब हुमन बर सज चुके हवे। अउ एदे प्लास्टिक के कटोरी म दूध, दही, चंदन, कपूर, गुलाल, पीला चावल रखे हवे। अउ आज ये छोटे महाराज आ हे, ओ दिन बड़का महाराज आ रहिन हे। अउ कच्चा धागा बंधवात हे, जेन ला रक्षा सूत्र भी बोलथे। संगवारी हो, एदे हमर खीर ह पूरा लसलसावत हे, बढ़िया चुर गे हवे। अब एदे संगी हर डालत हे शक्कर, त ओखर बाद दूध डालब। संगवारी हो, आखिरकार हमर खीर ह बन के तैयार हो गे हवे। अउ देख सकत हा, कितना सुग्घर दिखत हे। अब हमन जाबो गणेश पंडाल तरफ, ओ तरफ होगे हवे, आसन डोल गे हवे, बस डीजे आए के देरी हवे। अउ त ट्रैक्टर म गणेश जी मन विराजमान होही अउ डीजे बजही, पिकअप म रही, फिर जही गणेश जी मन गंगा स्नान बर। संगवारी हो, मेहा जात हूँ हमर गांव के गणेश पंडाल तरफ। पूजा वगैरह, हुमन वगैरह सब होगे हवे, बस डीजे आके देरी हवे, फिर गणेश जी गंगा स्नान के लिए जही। अउ देख सकत हा, हमर पाछू मा छोटे छोटे लइका मन गंगा स्नान देखे जाए बर कतका उत्सुक हवे। त मैं हा उहाँ पहुँचे के बाद आप मन ला बताहूँ कि डीजे आगे हे कि नहीं, कतेक टाइम म आही तेन ला, तब तक के अगोरा म रहिहा। संगवारी हो, एदे देख सकत हा, मोर संगी घर के गणेश जी के आरती संपन्न होवत हवे। यहाँ भी आरती करवात हे महाराज मन। इहू के गणेश जी मन गंगा स्नान के लिए जही आज, अउ देख सकत हा, कितना छोटे छोटे लइका मन आ हवे आरती म शामिल होए बर। अउ ए डहर ठंडा कर जवन हमन बा भात साग के तैयारी चलत हे। अउ देख सकत हा घमेला म बांस छतनी हावे, पहर ले उठा के ला हावे घर गोसइया मन, मतलब मोर ममा मामी मन। त आप मन के गांव तरफ बांस छतनी देखे ला मिलथे कि नहीं? एहा मतलब बढ़िया सुक्खा रांधही, तरुआ तहु मिठाथे, अउ झोरहा रांधही, मिंझरा आलू वगैरह म, त बढ़िया मिठाथे मटर वगैरह के साथ म। अउ ए डहर आलू चनई चलत हे। अउ ए डहर चूल्हा म आगी बारत हे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, चूल्हा म आगी बार के रांधथा कि गैस सिलेंडर म कि इंडक्शन म? अउ ए डहर खीर के तैयारी चलत हे। अउ गंजी म हवे हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध हिरवा दार। अउ संगवारी हो, एहर आंसो के साल के मोर ममा मामी घर के अंतिम आरती दिखाई होवत हे, काबर कि आज के बाद साल भर बाद फिर इसने आरती देखे ला मिलही, गणेश भगवान के प्रसाद खाए ला मिलही, अउ इसने भीड़ भाड़ देखे ला मिलही। अउ ए दे हमार महाराज, का नाम है महाराज आप मन के? संगम शर्मा। संगम शर्मा। इमन हमर गांव ले लगभग 3 किलोमीटर दूरिहा, जेन ला केंद्रगढ़ भी बोलथे, उहीं के निवासी आय। इमन हमर गांव म, मतलब, जैसे भी कुछ भी कार्यक्रम होही, जैसे गणेश, दुर्गा, चाहे दसगात्र होय, कुछ भी पूजा के कार्यक्रम होही, त बलाथे, त आ जाथे बढ़िया। अउ बढ़िया भजन कीर्तन करथे, प्रवचन, कथा, भागवत। संगवारी हो, देख सकत हा, हमर गणेश भगवान जी के रथ आगे हे, मतलब ट्रैक्टर। एही मा हमर गणेश भगवान जी गंगा स्नान बर जही। अउ ए दे गंगा स्नान दर्शन करे बर बाइक मा आहे दूर दूर ले, करमाडांड ले आ हवे। अउ आधा ही मने दे पीपर पेड़ के तरी मा अगोरा मा हवे। संगवारी हो, आखिरकार आगे हमर, देख सकत हा, केंद्र के डीजे सेटअप। ए तरफ संगी साथी मन हवे हमरेच गांव के। देख सकत हा, कितना सुघर दिखत हे नवा नवा डीजे सेटअप हा। संगवारी हो, देख सकत हा, हमर संगी घर आज गणेश विसर्जन होवत हे, त कइसे रोटी पूड़ी बनावत हे, खाए ला होही त आ जइहा। एकर साथ म खीर भी मिलही। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। पाँच, छः, सात, आठ। पाँच, छः, सात, आठ। लंबोदर स्वामी की, लंबोदर स्वामी की, टेढ़ी सूंड वाले की, टेढ़ी सूंड वाले की, लड्डू की खवैया की, लड्डू की खवैया की, मूस की सवारी की, मूस की सवारी की। संगवारी हो, हमर गणेश महाराज जी देख सकत हा, गंगा स्नान के लिए निकल गे हवे। अउ गंजी म हवे, खीर के प्रसाद हे, अउ धान के लाई हे, आटा के भुंजावल प्रसाद हे, नारियल प्रसाद हे। अभी हमन अपन गांव के दर्रापारा मोहल्ला म आ हवन, अउ मोहल्ला बाकी हवे करमाडांड, आमागार, कटेली पारा, फेर रोड हर बिगड़े हवे, तेखरे चलते ओ डहर नी जा पात हन। संगवारी हो, देख सकत हा, कतेक छोटे-छोटे लइका मन गणेश विसर्जन देखे बर आ हवे। बोल गणेश भगवान की जय। लंबोदर स्वामी। संगवारी हो, देख सकत हा, थारी मा ममा दाई हा खीरा रख के आ हवे। संगवारी हो, अब हमन आवासपारा मोहल्ला म पहुंच गे हवन डीजे गणेश के साथ। टेढ़ी सूंड वाले की, लड्डू की खवैया की, मूस की सवारी की जय। संगवारी हो, देख सकत हा, संगी साथी मन एक दूसरे ला गुलाल लगावत हवे। हाँ, भगवान ला वीडियो कॉलिंग कर दे। कहाँ क्या हो? संगवारी हो, देख सकत हा, धीरे धीरे भीड़ हा बढ़त जात हे गणेश विसर्जन देखे बर। पहली एक दू झी रहिन हे, अब देख सकत हा बहुत जने हो गए हवे। अउ कई झन मन एदे दीदी मन वीडियो कॉलिंग करके दिखावत हे, जेन मन गांव में नहीं हे ते मन ला। संगवारी हो, अभी हमन आगे हन दर्रापारा, आवास पारा डहर ले फेरी लगा के। अब हमन जात हन खाल्हे पारा, स्कूल पारा। संगवारी हो, उजहा दे आगे हम गणेश जी के दर्शन बर। संगवारी हो, धीरे धीरे हमर गणेश भगवान मन के संख्या बढ़ते जात हे। पहली एक झी रहिन हे, अबे तो तीन जने हो गए हवे। संगवारी हो, अब दू ठी खीरा आगे गणेश महाराज बर, एक ठी पक्का खीरा हे, एक ठी केवसी खीरा। देख सकत हा, एहर हमर साल के पहली खीरा दिखाई होवत हे। संगवारी हो, अभी स्कूल पारा के गणेश जी दे विराजमान हो गए ट्रैक्टर में। अब जाथन खाल्हे पारा के गणेश जी मन ल लेहे बर। लड्डू की खवैया की, चढ़ी सूंड वाले की, मूस की सवारी की, एक दंत महाराज की। एक दंत महाराज की। डीजे डाला के जूम कर लेवा। हैं? डीजे। संगवारी हो, अब हमन जात हन हमर गांव के टेकाम पारा घुमाए बर गणेश भगवान ला हमर। अब देख सकत हा, हमर गणेश भगवान के संख्या चार ठी हो गए हवे, चार झन गणेश भगवान हो गए हवे। फिर अब तेरो छलकत हे। बोल गणेश भगवान की जय। ए दे, अगोरा में रहिन हे, कब ले आए गणेश भगवान, तो जैन गणेश अंदर देखे ला करके। संगवारी हो, देख सकत कतका सुग्घर दिखत हे हमर गणेश जी मन।